सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तंहिंजे करे साल जी पुॼाणी या उन सचे साईं जी दावन में वञण वार्षिक उत्सव मल्हाइण मुंहिंजो ॻाल्हि हूंदी आहे भई सचे साईं जो संदेश हूंदो आहे बहितर थी करे हलो ऐं साल जी पुॼाणीअ सां ॿुधाईंदी आहे बहितर थी केतिरो रहिया आहियूं, पंहिंजो पाण में केतिरी इम्प्रूवमेंट आई। ऐं जेकॾहिं असां ॿिन्ही जो चेक ऐं बैलेंस रखंदा ईंदासीं, उन सॼे साईं छा चयो, असां छा कयोसीं, त पोइ असांजा ॿई जहान अॻिते वधनि। असां जेकॾहिं संसारी लेवल सां ॻणूं, संसारी तरीक़े सां ॾिसूं, त घोटकी जो भाई आयल त घी जो कमु कंदो, घी में मिलावट हूंदी, ॿियनि खे बि ख़्यालु आहे भई घी में मिलावट करे हलाईंदो, पर मां सचे साईं जो दर करणु आहे, आशीष खे पाईंदो आहियां, तंहिंजे करे मूंखे मिलावट न आहे करे। ऐं सिधी ॻाल्हि आहे, मिलावट में न कंदो, ॿियो घी न मिलाईंदो, उनजो रेट वधंदो। ऐं जॾहिं उहो शुद्ध साफ़ घी रखियो, सिंधी देसी घी रखियो, सिंधी ॻाल्हि जो रेट वधे, ऐं रेट वधंदे हिकिड़ो को थिए ई न पियो, ॿिए को पंहिंजो वॾो कारोबार बि थी वियो। हाणे जॾहिं कारोबार बीह वियो, हुजे ई न, गाॾी न हले त छा करे? वीचारो कंहिं महिल डगमगायो, कुझु थियो, पर कंहिं मूंखे छॾिनो न आहे। त जीअं नए में वेठो, सचे साईं खे अरदास कईसीं, आसीस कर, मां छा करां, लेकिन मूंखे ग़लति न आहे करणो। तंहिंजे जेको ख़्यालु आयो, सुभाणे ते वरी वेठो त हिन कयां, पर टे दफ़ा लिखी छॾिया ऐं जेको पुछे घी जो अघु, उनजो रेट, थे जहिड़ो घी तहिड़ो अघु। त जेकॾहिं शुद्ध घी वठंदव, उनजी हीअ रक़म आहे, मिलावट वारो बि अथव, उहो वठो तव्हांजी मर्ज़ी, जेकॾहिं नॉर्मल वठो तव्हांजी मर्ज़ी। ऐं उहो ॿुधी करे उनखे ॾिसी करे सभिनि जो एतिरो त विश्वास वञी वियो, भई हिन जो ब्रांड सही आहे, खोट न कंदो, बेईमानी न कंदो। ऐं हिन बेईमानी छॾी, लेकिन ॾिसंदे ॾिसंदे हिते दुकान ते लाइन में जो बीह करे माण्हू घी वधंदा, एतिरो वधियो त तेज़ी सां तरक़ी करणु लॻो। तंहिंजे करे जॾहिं बि असां पंहिंजो ब्रांड पैदा कयूं, पंहिंजो नालो पैदा कयूं, त शुरूआती थोरी दुश्वारी ज़रूरु, जंहिंमें असां डगमगाईंदा ऐं जेका शुरूआती तकलीफ़ ईंदी आहे या ॾुखियाई थींदी आहे या दुश्वारी ईंदी आहे, उनजो कारण सिर्फ़ु इहो, छाकाणि त असां अॻु में घणो कुझु करे चुका हूंदा आहियूं। मालिक ख़ुदा थोरी ॾुखियाई ॾेई करे ऐं जा पुराणा जेके करम आहिनि उहे ख़तमु कयां, अॻिते सही रस्ते ते हले त पोइ वरी अॻिते सदाई वधंदो रहे, जे वरी पोइ ते न पवे, हलंदो ई रहे।